ದಿವ್ಯವಾಣಿ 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 मोगाचोनो हांव आज ऑगस्टाची 29 तारीख 8 वरांक सेंट जॉन्स आस्पत्रे पावलो ब्रदर टी के जॉर्जा पळोवंक ताच्या भलायके विशयान माहिती दिवंक हांव आशेतां. साबार जाणां तुमी मागता तुमच्या मागणेचो फळ जावन ब्रदर बरो इम्प्रूव जावन येते आसा. ताका वळख कळटा, थोडे उक्ते करून तो पळयता आनी म्हाका म्हजे खातीर माग म्हूण सांगलें. ताजी थोडी कंतार हांवें ताज्या कानान सांगली. ताका उलोवंक जायना, ट्रॅक्योस्टॉमी केल्ल्या निमती आतां 50-50 श्वास वेंटिलेटरार आनी 50 तो काडटा. दीस येता तेन्ना उणें करन अशेंच तो मुखार वचत जाल्यार ताजी भलायकी बेगीनच बरी जातली. हांवें तुमच्या लागीं विचारचें इतलेंच, कित्याक ह्या दिसांनी मोती सायबिणीचें फेस्त आमी आचरण करूंक तयार करता. तुमी एक फूल भेटयतात, मरयेक भेटयतना ब्रदर जॉर्जाक तुमी भेटया, कित्याक तो जल्मल्लो सप्टेंबर 8 तारीखेक. ताका हांवें सांगलें सकट लोक तुज्या खातीर मागते आसा सगळ्या संवसारांत, कर्नाटकांत, श्रीलंकांत, गल्फांत, युरोपांत, आनी मागण्याच्या फळा निमती आज तूं इतलो बळवून जावन येते आसाय. भियेनाका, घाबरनाका. वय मगाच्यो भाव भयणीनो, म्हाका साबार जाणां कॉल करतात, मॅसेज धरतात. सात जाता तितल्या लोकांच्यो मॅसेजो हांव फाटीं करत्या, तांकां कॉलाक आन्सर करत्या, कित्याक तुमकां एक आशा आसा आमचो भाव टी के जॉर्ज बरो जावन फाटीं येजय म्हणून. आज म्हाका पळयतना न्हीद जावन मस्त खुशी जाली. ताका पळयतना बरो आसलो, इल्ले तमाशे बरो केल्यो, तोय बऱ्या मुडार आसलो. थोडे फावटी मूड चड उणें जाता, कित्याक दूख इल्ली भितर आसा. त्या खातीर मगाच्यो भाव भयणीनो, हांगाच्या वैजा नर्सां खातीर हांव देवाक अर्गां दितां. बरें ट्रिटमेंट करते आसात. हांगासो डिरेक्टर बाप फादर जेसुदास, तांणी बरें कॅर घेते आसात. आनी सर याजाक हांगाची नर्सां आनी ताचे सांगाता दीस रात रावचे आसात. दिसाक मंजुळा जॉय ते ICUन ताजे सांगाता आसता. आनी आमचो ताजो भाव टी.व्ही. डेवीस आनी जोस ते रातींचे. तांच्या भलायके खातीर मागा तितलें सुलाभ न्हय, तांची भलायकी तितली बरी ना जाल्यारय देवान तांकां सकत दिल्या. आनी मोगाच्या भाव भयणीनो, आमचो भाव टी के जॉर्ज बेगीनच बरो जावन येतलो, परतून क्रिस्ताक साक्ष जातलो म्हणली आत्मविश्वास, कॉन्फिडन्स म्हाका आसा. खंडिती देवान आमच्या मागण्या आयकलां, कित्याक साबार जाणांनी आशा खंडिल्ली, पूण आज देवान ताका आशिर्वादीत केला. त्या खातीर हांव परत तुमच्या लागीं सर्व लागीं विनंती करता. हांवें ब्रदराक सांगलें तुमच्या हर एकल्यांचें कोण कोण तुमी म्हाका सांगलें, तांची नांवां सांगलीं, उडास पडलो. आनी तांच्या खातीर हांव मागता म्हणून सांग म्हणलो. थम्स अप केलें, म्हजो हात घट्ट धरलो आनी ताज्या उपरांत म्हज्या खातीर तकलेर हात धरून माग म्हणलो. हांवें सांगलें ब्रदर, आमी जेजूच्या नांवान मागतले, हांव न्ही आतां तूं कमांड कर, कित्याक कुरी सकाळां मेळटात. म्हज्या भाव भयणीनो, कोणी पिडेंत आसतना आमी कोणीय दाळे कोणाकी कितेंय आमी सांगूंक नजो, कित्याक मडतीर मेले, जेजू खातीर जियेल्ले. थोडे मडतीरपण आमच्या कुडींतय आमकां मेळटा, कश्ट आमकां मेळटात. हें सक्कड आमच्या जिविताचें एक अविभाज्य अंग म्हणून येता. त्या खातीर आमी मस्त जाणां तुमी ब्रदर्स इतलो मोग करतात की, कित्याक की म्हाका ह्या दिसांनी ज्यो कॉलां मेसेज्यो पळोवनूच म्हाका असर हें जाता. ताका हांवें ब्रदराक सांगलें, तुका दाळे कोणी ना म्हणनाका, लोक तुज्या खातीर राखून आसा आनी कळीत नासलेलीं कितलेश्यो लोकांक तुज्या द्वारे जेजून बरें केलां. तर आज हे कश्ट जेजूच्या कुर्साच्या ताका समर्पून दी आनी कुर्साक कशें जैत मेळ्ळें, तुका हे जैत जेजू दिते आसा. मगोशें परत तुमकां देव बरें करूं. आनी मोदी सायबिणीच्या फेस्ता संदर्भी विशेष मोफान ब्रदरा खातीर मागा, देव बरें करूं. आनी तुमकां कोणाकी कितेंय ब्रदराच्या भलायकेक म्हळ्यार ताजे मेडिकल बिल येद्दोळ आमी पे करूंक ना. हांगाचे डॉक्टर आमचे डायरेक्टरान सांगलां म्हाका. हांवें ताका सांगलां की दाळे जाल्यार तुमी म्हाका सांगा, हांव ते पे करतां. थोड्यांनी मजत केल्ल्यांक हांव काळजांत हांव दिनवास दितां. आनी कोणाकी मजत करूंक आसा जाल्यार म्हजे नंबर आसा, तुमी म्हाका डायरेक्ट कॉन्टॅक्ट करात. आनी कोणी हांकां कोणाक विचारूंक वचनाकात आनी दिवंक वचनाकात. तुमकां कळीत आसा मस्त मिसयूज ह्या संवसारांत सकट जाता, तें जावचें नाका. ब्रदराच्या त्या भलायकेक तोच जे म्हणली आमची आशा जावन आसा. देवाची विजनार बेसांवां तुमच्या खातीर हांव मागतां. आमेन. ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಯೇಸುವೆ ವಂದನೆ. ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಫಾದರ್ ಫ್ರಾಂಕ್ಲಿನ್ ಮಾಡುವ ಆತ್ಮೀಯ ನಮನಗಳು. ಬ್ರದರ್ ಟಿ ಕೆ ಜಾರ್ಜ್ ರವರ ಆರೋಗ್ಯದ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಇವತ್ತು ಆಗಸ್ಟ್ 29ನೇ ತಾರೀಕು ಸಾಯಂಕಾಲ 8 ಗಂಟೆಯಷ್ಟಿಗೆ ಸಂತ ಜಾನ್ಸ್ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಅವರನ್ನು ಭೇಟಿ ಮಾಡಿದೆ.
ಬಹಳ ಬಹಳ ಅವರು ಇಂಪ್ರೂವ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರಾರ್ಥನೆಯಿಂದ. ಅವರಿಗೆ ಎಚ್ಚರ ಇದೆ, ಕಣ್ಣು ತೆರೀತಾರೆ, ನೋಡ್ತಾರೆ, ಮತ್ತು ಸ್ಮೈಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಗುಮುಖ, ಹಾಗೂ ಕೈಯನ್ನು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹಿಡಿಯುತ್ತಾರೆ. ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೆಲ್ಲ ಅರ್ಥವಾಗ್ತಾ ಇದೆ. ನಾನು ಯಾಕೆ ಇಲ್ಲಿದ್ದೀನಿ ಮತ್ತು ಏನಾಗಿದೆ ನನಗೆ. ಆತ್ಮೀಯರೇ, ವೈದ್ಯರು ಕೂಡ ಬಹಳ ಆಶ್ಚರ್ಯ ಪಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರ ಚೇತರಿಕೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಫಲವಾಗಿ ಬಹಳ ವೇಗವಾಗಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲಿಯ ನಿರ್ದೇಶಕರನ್ನು ಕೂಡ ನಾನು ಭೇಟಿ ಮಾಡಿದೆ. ಹೀಗೆ ಅವರು ಇಂಪ್ರೂವ್ ಆಗ್ತಾ ಬಂದರೆ ಬೇಗನೆ ಅವರು ವಾರ್ಡಿಗೆ ಬರುವ ಮುನ್ಸೂಚನೆಗಳು ಇವೆ. ಟ್ರಕಿಯೋಸ್ಟಮಿ ಅಂದರೆ ಅವರಿಗೆ ಆ ಉಸಿರಾಟ 50-50 50-50 ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಅದನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡುತ್ತಾ ಅವರಿಗೆ ಸ್ವಂತ ಉಸಿರಾಡುವ ಶಕ್ತಿಗೆ ಅವರನ್ನು ತರಲಾಗುತ್ತೆ, ಎಲ್ಲರ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಫಲವಾಗಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ, ಈ ದಿನಗಳಲ್ಲಿ ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಧ್ವಜಾರೋಹಣ ವೆಲಾಂಗಣಿಯಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು. 30ನೇ ತಾರೀಕು ಆಗಸ್ಟ್ ಹರಿಹರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಇನ್ನು ವಿವಿಧ ಕಡೆಗಳಲ್ಲಿ ನೀವು ವಿಶೇಷವಾಗಿ ಶಿವಾಜಿನಗರ ಇರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ನೀವು ವಿಶೇಷವಾಗಿ ಜಪಸರ ಪ್ರಾರ್ಥನೆಯೊಂದಿಗೆ, ಉಪವಾಸ ಪ್ರಾರ್ಥನೆಯೊಂದಿಗೆ ಬ್ರದರ್ಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಬೇಕಾಗಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೀನಿ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ನಾನು ತಿಳಿಸಿದ್ದೇನೆ. ಬ್ರದರ್, ನಿಮಗಾಗಿ ಕರ್ನಾಟಕ, ದೇಶ ವಿದೇಶಗಳಲ್ಲಿ ಜನರು ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಶ್ರೀಲಂಕಾದಲ್ಲೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅವರಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಎಂಬುದಾಗಿ ನಾನು ತಿಳಿಸಿದೆ. ಬಹಳ ಸಂತೋಷಪಟ್ಟರು. ಸುಮಾರು ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಅವರ ಜೊತೆ ನಾನಿದ್ದೆ. ಅವರು ಚೇತರಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಒಂದು ಸಂತೋಷ ನನಗೂ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಕಾರಣ ನಾವೆಲ್ಲರೂ ಬಹಳ ಆತಂಕದಲ್ಲಿ ಇದ್ವಿ, ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ. ವೈದ್ಯರಿಗಾಗಿಯೂ ಮತ್ತು ಸೈಂಟ್ ಜಾನ್ಸ್ ಆಸ್ಪತ್ರೆಗಾಗಿ ನಾನು ದೇವರಿಗೆ ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ದಯವಿಟ್ಟು ಆತ್ಮೀಯರೇ, ನೀವು ಅವರಿಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ. ಅವರ ಜೊತೆ ಡೇ ಟೈಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಹೋದರಿ ಮಂಜುಳಾ ಜಾಯ್ ಇಡೀ ದಿನ ಇರ್ತಾರೆ ಮತ್ತು ಅವರ ಸಹೋದರ ರಾತ್ರಿ ಡೇವಿಸ್ ಬ್ರದರ್ ಅವರು ಮತ್ತು ಜೋಶ್ ಬ್ರದರ್ ಅವರು ರಾತ್ರಿ ಅವರ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಅವರಿಗಾಗಿಯೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರಿ. ಯಾಕೆಂದರೆ ಅಷ್ಟು ಸುಲಭವಲ್ಲ 1 ತಿಂಗಳುಗಳ ಕಾಲ ಅವರ ಸನಿಹದಲ್ಲಿರಬೇಕಾದ್ರೆ ಅವರ ಆರೋಗ್ಯಕ್ಕಾಗಿಯೂ ಕೂಡ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾನು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ ತಿಳಿಸ್ತೀನಿ. ಯಾರಿಗಾದರೂ ಅವರ ಒಂದು ಮೆಡಿಕಲ್ ಎಕ್ಸ್ಪೆನ್ಸಿಗೆ ಏನಾದರೂ ಕೊಡಲಿಕ್ಕಿದ್ರೆ ನನ್ನ ನಂಬರ್ ಇಲ್ಲಿದೆ, ನನ್ನನ್ನು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿ, ನಾನು ಅದರ ಕುರಿತು ಮಾಹಿತಿ ಕೊಡ್ತೀನಿ. ಯೇಸುವೆ, ನಿಮ್ಮ ನಾಮದಲ್ಲಿ ಬ್ರದರ್ ಟಿ ಕೆ ಜಾರ್ಜ್ ಅವರಿಗೆ ಸಂಪೂರ್ಣ ಸೌಖ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆಶೀರ್ವದಿಸಿರೆಂದು ಎಲ್ಲ ಜನರ ಪರವಾಗಿ ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ. ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರೇ, ಈ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನವೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನಡೆಯುವಾಗ ಅದ್ಭುತಕರವಾಗಿ ನಮ್ಮ ಸಹೋದರನನ್ನು ವಾಪಸ್ ತನ್ನಿರಿ. ಯೇಸು ನಾಮದಲ್ಲಿ, ಆಮೇನ್. Dear friends, praise the Lord. Greetings from Father Franklin from St. John's Medical College Hospital. Today, August 29th, evening 8 o'clock, I reached here and visited Brother T.K. George in ICU. There are a lot of improvement in his health. There's a good news for all of us. And he's very much conscious. He recognized me, he smiled at me, he held my hand and he told me, showed the sign that I had to pray for him. I prayed for him and I spent half an hour with him. A lot of pain is there because of the tracheostomy, 50-50 oxygen support and 50 his own breathing, and slowly they will reduce it. And if it is like this within few days, that means another 15-20 days he might be shifted to the ward, but it depends on the prayers. Whatever he is today, there are thousands and thousands of people are praying in Karnataka, around outside Karnataka, in Gulf, Europe, also in Sri Lanka. Every day at least so many calls that I answer and I give. I send messages to them about the health of brother. Thank you for so much love shown towards him. I told him that people are praying for you, supporting your medical expenses. Don't worry at all. You come back and Lord will raise you as a testimony. I thank God for the good doctors here in St. John's Medical College Hospital, our nurses, those who are taking care. Also, I thank Father Jesudas, the director, Father John, Father Tommy, Father Peter, and other priests over Father Santosh and Bishop William. All of them, they visit him and pray for him. Also, our team member Manjula Joy, daytime, she takes care, and brother, his own brother, Davies,
and his brother Joe's, their night time, it is you have to pray for them also. It's not easy. We need their health also not so good, but we need to pray for them. And all those who want to support for his medical expenses, my number is here, you can contact me. So I thank all of you sincerely for praying for brother, so that once again he will be a testimony for God's love. May God bless you. Heavenly Father, I praise and glorify thy name. I thank you for the people around the globe praying for brother T.K. George and those who are taking care of him. I pray, Lord, as we intercede, may God show mercy upon him and bring him back, raise him as a testimony. Dear friend, these days everywhere the novenas are happening. Valangani in Tamil Nadu, Harihara in Karnataka, Shimoga Diocese, and wherever there are Marian devotion, and he was born on September 8th. So I told him, God will raise you up on September 8th, don't worry. So let us all seek the intercession of the Blessed Virgin Mary, whom brother loved and considered his own mother in his life. So thank you very much. Once again, pray for brother T.K. George. We have all hope that God will raise him up and he will make a very strong testimony for his love. Amen. ದಿವ್ಯವಾಣಿ